अथ श्री सूर्यकृतं सुदर्शनस्तोत्रम् सुदर्शनमहाज्वाल प्रसीद जगतः पते तेजोराशे प्रसीद त्वं कोटिसूर्यामितप्रभा अज्ञानतिमिरध्वंसिन् प्रसीद परमाद्भुत सुदर्शन नमस्तेस्तु देवानां त्वं सुदर्शन असुराणां सुदूदर्श पिशाचानां भयङ्कर भञ्जकाय नमस्तेस्तु सर्वेषामपि तेजसां शान्तानामपि शान्ताय घोराय च दुरात्मनां चक्राय चक्ररूपाय परचक्राय मायिने हतये हेतिरूपाय हेतीनां पतये नमः कालाय कालरूपाय कालचक्राय ते नमः उग्राय चोग्ररूपाय क्रुद्धोल्काय नमो नमः सहस्राराय शूराय सहस्राक्षाय ते नमः सहस्राक्षादिपूज्याय सहस्रारशिरसे नमः ज्योतिर्मण्डलरूपाय जगत्त्रितयधारिणे त्रिनेत्राय त्रयीधाम्ने नमस्ते स्तुत्रिरूपिणे त्वं यज्ञस्त्वं वषट्कारः त्वं ब्रह्मा त्वं प्रजापतिः त्वमेव वह्निस्त्वं सूर्यः त्वं वायुस्त्वं विशाम्पतिः आदिमध्यान्तशून्याय नाभिचक्राय ते नमः ज्ञानविज्ञानरूपाय ध्यानध्येयस्वरूपिणे चिदानन्दस्वरूपाय प्रकृतेः पृथगात्मने चराचराणां भूतानां सृष्टिस्थित्यन्तकारिणे सर्वेषामविभूतानां त्वमेव परमागतिः त्वय्यैव सर्वं सर्वेषां भासते सकलं जगत् त्वदीयेन प्रसादेन भास्करोऽस्मि सुदर्शन त्वत्तेजसां प्रभावेन मम तेजो हतं प्रभो भूयः संहर तेजस्त्वम् अविश्यह्यं सुरासुरैः त्वत्प्रसादादहं भूयः भविष्यामि प्रभान्वितः क्षमस्वते नमस्तेस्तु अपराधं कृतं मया भक्तवत्सल सर्वेश प्रणमामि पुनः पुनः अतिस्तुतो भानुमता सुदर्शनः हतप्रभेणाद्भुतधाम वैभवः शशामधाम्नातिशयेन धाम्नां सहस्रभाणौ कृपया प्रसन्नः इति भविष्योत्तरपुराणे कुम्भकोणमाहात्म्ये सूर्यकृतश्रीसुदर्शनस्तोत्रम्।